अगे फुहरी अगे बान बान मुरेठा बान मुरेठा बान और जेडी लभर बान मंगली भौजी बान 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 मंगली भौजी बान बान श्रवणारा ओम ओम नारायण बनरा जिया सर जिया ये अपन गीत हो अपन गीत लो अपन मैटर चैनल लागल बा चैनल भाई लोग के भी स्वागत बा अरे कि सुन भैया सुन चाचा आज गरीब के मसीहा हाँ लड़ाई लड़ने वाले यदि कोई है हम सबों बैकवर्ड का नेता गरीबों का नेता जन जन का चहेता हाँ आज कुर्सी पर हम सब बैठे हैं ये लालू प्रसाद यादव जी का देन है तब आज ब्लॉक कॉलेज थाना आज हम सब घूम रहे हैं एक दूसरे से बतिया रहे हैं अपने हक का लड़ाई लड़ रहे हैं ये लालू प्रसाद यादव जी का देन है तब न तो 1985 में 90 में कुर्सी पर हमने के बैठे ना देते रहे ओहे गीत याद करो याद कर अरे बतियाए बूढ़ाऊ अरे बैठल न रहल खटिया हमने का अधिकार मिला अरे कि सुन भैया सुन चाचा मजदूर किसान हो अरे लालू चाचा बाड़े हम रनिंग में लगा 1 2 1 2 3 4 रेला रेला लड़का कहता रहे क्या हमारा मनोज भैया का तरफ से पुरस्कार हार्दिक अभिनंदन लालू चाचा कहाँ है क्या है
जे रेलवे में जब मुनाफा दे दिले आज तो कोनो नेता पैदा ना लेहलस लालू यादव इतना मुनाफा। ये महाराज बिहार के सबसे छोटा जिला हमारा शेखपुरा रेलवे के व्यवस्था बा। हमारा अरवल जिला में अभी तक ट्रेन नहीं खे चलत। वहाँ प्लेन चली बबुआ फेरे में मत रहो। एक डायरेक्ट आवे द शासन में लालू यादव जी शिलान्यास कैले रहले। नीतीश कुमार जी भी रेलवे मंत्री बनले। उनका चाहत न रहे कि अरवल जिला में रेल के व्यवस्था नहीं करता, दानापुर पटना से औरंगाबाद जोड़ दे। हम सरकार से गुजारिश करो और कि लालू चाचा बालन हमर गरीब के मसीहा। लालू चाचा बालन हमर गरीब के मसीहा। लालू चाचा बालन हमर गरीब के मसीहा। आ तेज तेज सुविधा दो सच बात पहिला। तेज तेज सुविधा दो सच बात पहिला। जनता के दिल में बसो, जनता के दिल में बसो हवे परान हो लालू चाचा बालन हमर। गरीबवन के जान हो लालू चाचा बालन हमर। कोई कोई बेर खाके क्रिया देलही बदल पर क्रिया। कोई कोई बेर खाके क्रिया देलही बदल पर क्रिया। अब की यार जेडी